भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार विधानमंडल में आज पेश कयल जा सके है जातीय जनगणना के रिपोर्ट। ई रिपोर्ट पर हो सके है गर्मा गर्मी बहस। छत्तीसगढ़ में पहला चरण के 20 सीट पर मतदान आज हो रहा है। साथे साथे मिजोरम के 40 सीट पर आजे हो रहा है मतदान। हीरालाल समरिया केंद्रीय मुख्य सूचना आयुक्त के लेलन शपथ। भूकंप के झटका नेपाल के साथे बिहार और दिल्ली के आसपास अभियो महसूस कल जा रहा है। कैमूर के सावरगढ़ में गांव में एगो बाप अपन दूगो बेटी के गला रेते के बाद कैलक आत्महत्या के प्रयास। दोनों बेटी के इलाज अस्पताल में चल रहा है। इजराइल सेना गाजा सिटी के घेर लेलक और गाजा सिटी के दो भाग में बांट देलक। पाकिस्तान 1,70,000 अफगानी शरणार्थी के अपन देश से निकाल बाहर कैलक। चीन के पूर्वोत्तर क्षेत्र में भारी बर्फबारी होवे से जिंदगी अस्त व्यस्त हो गेल, स्कूल बंद कर देवल गेल। दक्षिण कोरिया सैन्य जासूसी उपग्रह जल्दी छोड़ सका है। बीएमपी में 3 में पासिंग आउट परेड आज कल जाए। आमस के अनवर खान हत्या मामला में फोटो खान समेत 4 अपराधी के पुलिस धर दबोचल। गया शहर में लगतरिये चल रहा है फॉगिंग। गया जी में ई दिवाली ग्रीन पटाखा खाली लोग छोड़तन। और अब कुछ खेल के समाचार। विश्व कप में बांग्लादेश श्रीलंका के 3 विकेट से हरा देलक। श्रीलंका के तरफ से असलंका के शतक हो गए बेकार। अंतर्राष्ट्रीय क्रिकेट में पहल बेर टाइम आउट के शिकार हो गेलन श्रीलंका के एंजोल मैथ्यू। आज ऑस्ट्रेलिया के मुकाबला अफगानिस्तान से होए। वैशाली और विदिता जीतलन स्विस शतरंज प्रतियोगिता। मोहम्मद मुश्ताक अली ट्रॉफी T20 पर पंजाब जमौलक कब्जा। चली चले एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।